हाँ जी बतावा, अब पूरा खाली हो गए। तुही मन बतावा जी, तुहर बिना तो कछु करे के मने नहीं लागे। कुछ भी। सुना ना जी, मैं एक बात पूछंव, अउ गुस्सा मत होइहा। हाँ बताओ ना जी। तुहर पहली एको झिन सेटिंग रहिस हे जी? नहीं जी, मतलब कुछ भी। तुही मन मोर पहला प्यार अउ सच्चा प्यार हे जी। तुहर रहिस हे लागत हे। का बात करथा जी, आज तक कोई टूरी नजर उठा के नहीं देखे। तुमन ला कैसे कैसे करके सेट कर डारे। हाँ, हमन के किस्मते में लिखा रहिस हे का जी, साथ में मिलना। हाँ, अउ तुम्हार शादी करे के का इरादा हे जी? वाह, कुछ भी पूछत हव, तुमन के मन नहीं हे का जी? अरे, मोर हवय जी, मतलब तुम्हार घर के मन नहीं मानही त? कैसे नहीं मानही जी? माने बर लगही, नहीं मानही त घर वाला मन के ऐसी तैसी कर दहा। अरे बाप रे। दादा। 2-3 दिन हो गए, फोन उठाथस ना बात करथस, करना का चाहथस रे तैं? मोर मन, मैं कछु करंव तोला का? अबे बांगड़ बिल्ली, अब तैं अपन मन के करबे बे। हाँ, करहा ता। पहली पहली मिले रहत त बोलत रहस, तहीं मोर सब हस, ये कर दहा, वो कर दहा, फलान कर दहा। वो सब पहली के बात हे, वो सब छोड़ अब। तभी तो आजकल बात बात में गुस्सा जाथस ता। तहीं ह तो मोर बुद्धि के दाई माई धरथस रे, जहर उगल के। अउ कुछ भाषण देना हे तोला? तोला भाषा लागत हे हा? तेरा बांगड़ बिल्ली, तैं मोर बुद्धि के दाई माई धर। तोर साथ में रहना कि नहीं रे? नहीं रहना हे, अउ कुछ? अबे रुक तो, रुक तो, एती आ तो 1 मिनट। अबे आ ना बे। का हो गिस हे बता?